उते अक़वाम मुतहिदा ख़ामोश आहे त बाबा ॿिए जे इलाइक़े ते कब्ज़ो न कजे, तव्हां छो कब्ज़ो करे इसराइल जी स्टेट आहे। ऐं अमेरिका सारो उन ते तसलुत कयूं बीठो आहे मुसलमाननि जे मथां, लीबिया जे मथां परे खां अची करे बमबारी, नीटो जो फ़ौजूं फिलहाल तीर, इहे ॾाढा कुफर जो कुफर ॾाढो बणे वेठो। पोइ ॾाढ जे करे असांजो नौजवान वीचारो उनजी ॿोली पढ़ण ते मजबूर आहे, न त पूरी दुनिया में अंग्रेज़ी थोरी आहे। जिते हिन अंग्रेज़ जो ॾाढ कोन्हे न, उते इंजीनियरिंग डॉक्टरी पंहिंजे ज़बाननि में पढ़ाई वेंदी। चाइना जे अंदरि चीनी ज़बान में इंजीनियर डॉक्टर पंहिंजी ज़बान में थींदा आहिनि। फ्रांस जे अंदरि फ्रेंच ज़बान जे अंदरि डॉक्टर इंजीनियर पंहिंजी ज़बान में, ॾाढ कोन्हे न उन्हनि जो, नथो हले अंग्रेज़ जो। असां वटि अंग्रेज़ जो ॾाढा, मुंहिंजी ॻाल्हि मञे। इन्हीअ खे टोड़ण जे लाइ हुज़ूर जन जिहाद कयो त कैसरो कसरा ॾाढ करे माण्हुनि ते ज़ुल्म करे मजबूर कनि था कुफर ते। असां उन्हनि खे आज़ादी ॾियणु चाहियूं था, पोइ भले दीन ते हलनि या न हलनि, उहा उन्हनि जी मर्ज़ी, पर कोई उन्हनि जे मथां ॾाढो मुड़ुस न हुजे जेको उनखे पंहिंजे तरीक़े ते ज़ोरी हलाइण वारो। इन ॾाढ खे ख़तमु करण जे लाइ जिहाद थींदो। इहो असली बुनियादी इस्लाम जो मक़सदु। त हुज़ूर जन तयारी फरमाई, काफ़रनि जो ॾाढो हो त इहो नबी दीन जी ॻाल्हि छो थो करे, असांजी ॻाल्हि मुखालफ़त छो थो करे। बाबा तव्हां आज़ाद छॾियो न, को दीन खे मञे या न मञे उहा जुदा, ला इकराह फी दीन, दीन में ॾाढ कोन्हे। इस्लाम ज़ोरी कंहिंजे खे कोन थो चवे तूं कलमो पढ़, पर इस्लाम इहो चाहे थो त को ज़ोरी कुफर जंहिंजे मथां मढ़ियल आहे, इहो ज़ोर ड्राए छॾियऊं, पोइ उहो पाण कुफर ते रहे या इस्लाम ते अचे, उनजी मर्ज़ी। उनजो तसल्लुत टोड़ियो। कुफर हमेशह मुसलत रहे। बिलाल खे छो पिया मारूं त काफ़िर थी। बीबी सुमैया खे बाद कयो छो त काफ़िर थी। चइबो त ॾाढ कुफर खां आयो आहे, इस्लाम में ॾाढ कोन्हे। बीबी ज़नीरा जूं अखियूं पयूं कढियूं वञनि, छाते त काफ़िर थी। हुज़ूर जन खे पंहिंजे वतन मंझां मजबूरन पियो कढियो वञे त इहो तरीक़ो छॾे ॾे त पोइ तोसां राज़ी हूं। इन करे रब जी ज़ात उन असबाबनि ॾे निस्बत फरमाई, इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू। रब जी ज़ात फरमायो तव्हां मदद न कंदव दीन जी त असां अहिड़ा माण्हू पैदा कंदासीं जीअं मोहम्मद करीम अरबीअ जो कोई मददगार न हो, तॾहिं बि असां मदद करे उनखे काफ़रनि जे नरगे खां छॾायोसीं। समूरनि मीटिंग घुराई त हुज़ूर सरवर काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कीअं हल कयूं मसइलो। पोइ काफ़रनि सभिनी गॾिजी चयो त हिनखे क़त्ल कयो या जलावतन कयूंसि, कंहिं ॿिए मुल्क में कढूंसि। इहे तदबीरूं पयूं हलनि या ॿधी रखूंसि। पोइ सभिनी जो इतवार थियो त ॿधंदासीं बि, हे अंदरि जेल में कैद में ॿियनि खे खारींदो पियो अंदरां, हिनखे खरण पिया सॼनि। जेका सुठाई ही उहा भलाई, जेका भलाई ही उहा सुठाई, बुराई ही उहा सुठाई पई नज़र अचे। नेठि उन्हनि इहो फ़ैसिलो कयो त नबीअ खे क़त्ल कबो, पर क़त्ल हिकिड़ो करे त कबीले वारो हो नबी, हुनजो कबीलो विढ़ंदो। पोइ हिननि चयो त सभु कबीलनि वारा पाण में गॾिजी हिनखे क़त्ल कंदासीं, पोइ केतिरनि सां विढ़ंदो इहो कुरैश। बनु हाशिम कबीलो पोइ केतिरनि सां विढ़ंदो। सभिनी नौजवान पंहिंजा ॾिना त बाबा सुबुह जो जीअं ई नबी हितां निकिरे बसि तलवारनि जा वार करे ख़तमु। हुज़ूर जन ते वही अची वई त सोना तयारी कयो, निकिरो।
हुजूर जन हज़रत हैदर करार अली उल मुर्तज़ा खे बिस्तरे ते सुमारियो त हे अमानत फिलाणे काफ़िर जी आहे, हे अमानत फिलाणे काफ़िर जी आहे। हुजूर वटि अमानतूं रखंदा, अमीन सम्झदा, पैसा रखंदा, माल रखंदा, बैंकूं त कोन कंहिं अमानतदार माण्हू वटि रखी ईंदा माण्हू महफ़ूज़ माल करण जो। हुजूर वटि माल आहे। हुजूर जन काफ़िरनि जी अमानत में मामूली ख़यानत बि ईअं न जो इहो माल खयूं वञान, काफ़िरनि खयूं वञा न, पर मां काफ़िरनि जे माल जो बि मुहाफ़िज़ आहियां। मां मोहम्मद करीम पूरी पूरी अमानत अदा करण वारो नबी आहे। सॼो अमानतूं हज़रत अलीअ खे सुमाया। पाण सूरत यासीन जी इब्तिदाई आयतूं मिन बैनी, इन्हनि जे अॻियां बि सद अची वञे, इन्हनि जे पोयां बि सद अची वञे। फ़हुम ला युबसिरून, एतिरे त इहे आयतूं पढ़ंदे मुठ मिटीअ जी खणी उन्हनि नौजवाननि ॾे जो चलाई त उहे निंड में अखियूं माटण में पूरा। अल्लाह जी ज़ात फरमा वमा रमईत इज़ रमईत वलाकिन अल्लाह रमा। ऐं सोना मोहम्मद मुठ मिटीअ जी उछलाइण वारो तूं हैं, उन्हनि सां असां काफ़िरनि खे अंधे करण वारा असां। अंधा थी विया। हुजूर जन हलिया आया अबू बकर सिद्दीक़ जे घर, दरवाज़ो खड़काया। लबैक चवंदे हज़रत अबू बकर सिद्दीक़ अची वियो। साईं अंदरि अचो, घर में अचो। पर्दे जो हुकुम त देर सां नाज़िल थियो। हुजूर फरमायो ॿिया केरु आहिनि? साईं सभु तव्हांजा आहिनि। मुंहिंजे घराणे में कोई हिकिड़ो बि सोना मोहम्मद करीम अरबी तुंहिंजे मुखालिफ़, तुंहिंजे दीन जे मुखालिफ़ कोई न। अंदरि अचो। हुजूर जन आया पर मूंखे को मिलियो अबू बकर त हलूं, हे ज़ालिम बीठा। साईं मां अॻु में ई तयारी करे छॾी हुई। ॿिनि उठनि खे खाराए पीआरे बिहारियो त हुजूर फरमायो पैसा ॾींदोमांव। साईं पैसा छा जा, मां मुफ़्त में तव्हांजे लाइ उठ हाज़िर कंदुसि, सुवारियूं हाज़िर कंदुसि। हुजूर फरमायो न अबू बकर, मां नथो चाहियां त मुफ़्त जी सुवारीअ ते चढ़ां, मां पैसा वठिजांइ। जॾहिं पैसा थिया त इन उठ ऐं सुवारीअ जा पैसा ॾींदुसि। साईं तव्हांजी मर्ज़ी है। अबू बकर जो माल भी मोहम्मद करीम अरबिया जो माल आहे। हुजूर सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा जल्दी निकिर। पोइ उठ त ॿिए कंहिंजे हवाले कयूं था। अब्दुल्ला बिन उरैकत काफ़र हो, उनखे उठ ॾिनो। उहो रस्ते जो सूंहों बि हुयो पर अमानतदार हो, कंहिंखे ख़बर न ॾींदो, जेतोणीकि काफ़र हो। इन हदीस मां मालूम थिए थो त काफ़र खे अमानतूं ॾेई सघजनि थियूं, हिंदू के अमानतदार थींदा आहिनि। हुजूर जन बि अमानतदारीअ जे करे उन काफ़र अब्दुल्ला नालो हुस उरैकत जो पुट हो, उनखे हुजूर जन उहे उठ ॾिना त 3 ॾींहनि खां पोइ गार ते काहे पाण करीम जन निकिरी पिया। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रस्ते ते हज़रत के कंडा पिया विझनि। हज़रत अबू बकर सिद्दीक़ हुजूर वेही रहियो अॻो। साईं मुंहिंजे हिन पुठीअ ते चढ़ो। कॾहिं अॻो पियो फिरे, कॾहिं सॼो, कॾहिं अॻियों, कॾहिं पोयों ऐं फिरे। हुजूर पुछो अबू बकर हे छा आहे? साईं मतां हेॾो को तीर अचे त मूंखे लॻे, मतां हेॾो अचे त मूंखे लॻे, इन जे करे चौधारी फिरां थो, मूंखे वहम पवनि था त मां कुर्बान थी वञा। सोना तोखे अल्लाह जी अमानत आहे, तोखे सलामत पहुचाया। हुजूर जन खे पोइ मथे वरी चाढ़ी आहे वॾी गार सौर जी। हज़रत अबू बकर सिद्दीक़ हुजूर खे कुल्हनि ते मथे हलिया आया। इहा ॻाल्हि क़ुर शरीफ़ में हिते फरमाई वई।
इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू, जॾहिं कढियो उन मोहम्मद करीम अरबीअ खे काफ़िरनि, निकिता त पाण पर चूंकि सबब काफ़िर बणिया, इन जे करे रब साईं तो फरमाए त मके खां नबी ईअं न निकिरिया पर उन्हनि खे काफ़िरनि मजबूर कयो। मको बलदे अमीन हो, महबते वही हो, तमाम अंबिया किराम काबतुल्लाह ते ईंदा रहा। काबो एडी बाबरकत शइ हुई, पर दीन जो मसलो, तौहीद जो मसलो एडो अहम हो जो हुजूर जन फरमाओ तौहीद जो तज़किरो कंहिं ॿिए शहर में थींदो त मां मको छॾे बि उन शहर खे आबाद कंदुसि। माम निकिरी पिया, बिस्तरे ते हज़रत अलीअ खे सुम्हारियो। चवंदा आहिनि त हज़रत अली भी अज़ीम इंसान हो, ऐं वाकई भी ईअं आहे। हज़रत अली फरमाओ मां कॾहिं कुफर न कयो आहे, कॾहिं कंहिं बुत जे साम्हूं सजदो न कयो आहे, छो त मां 8 सालनि जो हुउसि त मां हुजूर ते कलमो पढ़ी मुस्लमान थी। पर ख़ुदि ई चवंदो हो त जॾहिं मां इस्लाम जो इज़हार कयो तॾहिं 8 सालनि जो नंढो हुउसि। अबू बकर जॾहिं इस्लाम जो इज़हार कयो हुजूर ते पत्थर लॻंदा हा त अबू बकर उहे बर्दाश्त कंदो हो, मां नंढो हुउसि हुजूर जो दिफ़ा करे न सघंदो हुउसि। अबू बकर खे ॾिसंदो हो जो हुजूर जे चौधारी सॼे खबे इहो अबू बकर जो वॾो शान। बहरहाल फरमाऊं, हैदर करार खे मोहम्मद करीम अरबीअ जो बिस्तरो मिलियो, अबू बकर सिद्दीक खे मोहम्मद करीम खुद बिस्तरे वारो मिलियो। सुभान अल्लाह। हैदर करार खे दुनिया जूं अमानतूं मिलियूं माण्हुनि जूं, अबू बकर सिद्दीक खे अल्लाह जी अमानत सुपर्द थी खुद मोहम्मद रसूलुल्लाह हथ में आयो। चवंदा आहिनि त हज़रत अबू बकर सिद्दीक ऐं जिब्रील अलैहिस्सलाम जो जेकॾहिं मुक़ाबिलो कजे त 2 रातियूं नज़र थियूं अचनि। हिकिड़ी रात मेराज जी आहे जंहिंजो ज़िक्र बि क़ुरान शरीफ़ में सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दी। ॿी रात इहा हिजरत जी रात जंहिंजो हिन आयत में ज़िक्र इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू, जॾहिं काफ़िरनि कढियो। मेराज में यार आहे जिब्रील अलैहिस्सलाम ऐं हेॾां यार आहे अबू बकर सिद्दीक हिन रात जो, हिजरत जी रात। मेराज जी रात जिब्रील हुजूर जे दरवाज़े ते थो अचे ऐं वरी हिजरत जी रात खुद मोहम्मद मुस्तफ़ा अबू बकर जे दरवाज़े ते थो। सवारीअ जी ज़रूरत पई मेराज जी रात त हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम बुराक पेश कई जेका खच्चर जहिड़ी हुई, गॾ खां वॾी घोड़े खां नंढी, हद नज़र ते कदम पई रखे। वो जानवर वो दाबा बुराक पेश फरमायो। जॾहिं हिते हिजरत जी रात हुजूर खे सवारीअ जी ज़रूरत पई त अबू बकर पंहिंजा कंधा हाज़िर करे हुजूर खे मथे चवंदा आहिनि त मेराज जी रात मथे जॾहिं हुजूर पहुतो, 7 आसमाननि खां मथे, तॾहिं जिब्रील खे चऊं तूं बि मथे आ। सिदरतुल मुंतहा खां मथे जिब्रील चयो साईं अगर यक्सरे मुंह बरतर परम फरोते तजल्ला बसोज़त परम। अल्लाह जा रसूल अॻिते मथे मां नथो हली सघां, मथे तुंहिंजो मक़ाम आहे, नबीअ जो मक़ाम जिब्रील खां बि मथे। रस्ते ते यार बिहजी वियो, पर हिते ईअं थो नज़र अचे त गार में बि अबू बकर आ, बदर ऐं हुनैन में बि अबू बकर आ, तबूक ऐं खंदक में बि अबू बकर आ।
सुलह हुदैबिया ऐं जंग अहज़ाब जे नक्शे में भी अबू बकर सिद्दीक आहे। छड़ो इते न बल्कि पहिरियों मज़ार में रोज़े अतर में भी पहुंचण वारो अबू बकर सिद्दीक आहे। छड़ो गार जो यार न बल्कि मज़ार जो भी यार आहे। इते न छड़ो हुजूर जन फरमा अंत साहिबी फिल गार व फिल मज़ार। ऐं अबू बकर तू मुझो गार में भी यार आहे, मज़ार में भी यार आहे। व साहिबी फिल हौज, क़यामत जे ॾींहुं हौज कौसर में मूंसां गॾिजी माण्हुनि खे पाणी पियारण में मददगार भी थो कराए। हुजूर फरमायो पहिरियों क़यामत जे मैदान में मां उथंदुसि। हाकदा नबसु यौमल क़ियामा, हेॾां अबू बकर उमर हूंदा, ॿियो नंबर उथण वारो अबू बकर हूंदो। तो जीअं दुनिया में अबू बकर गॾु हो, ईअं तोड़ ताईं अबू बकर जी माहियत नज़र पई अचे। अजब मक़ाम हो। इज़ अख़रजहु लज़ीन कफ़रू, जॾहिं काफ़िरनि इन्हनि खे कढियो, उन नबीअ खे कढियो। सानियस्नैनि इज़ हुमा फिल गार, सानियस्नैन हे बे मंझां ॿियो हो। अल्लाह ताला क़ुरान में फरमायो बे मंझां ॿियो, नबी बे मां ॿियो, माना बजणा हा, ॿई हिक जहिड़ा हा। हो नबूवत में मुमताज हो, सिद्दीक़ियत हेॾे भी हुई त होॾे भी हुई, छो त नबी हर नबी सिद्दीक भी हूंदो, सचार। ऐं ॿिए मां ॿियो, जॾहिं हुजूर जन दुनिया मां हलिया विया तॾहिं साहबा किराम गॾिजी वेठा त बाबा अॻ में बादशाह चूंडियूं, पोइ ॿियो मसइलो ईअं न जो को काफ़िर हमलो न करे। सकीफ़ा बनी साद में मुहाजिर अंसार गॾिजी विया। हुननि पाण में इहो रायो अची बीठो त मिनकुम अमीर व मिन्ना अमीर, तव्हां मां बि को हिकु अमीर थींदो, हिकिड़ो अमीर असां मंझां, हिकिड़ो मुहाजिरनि मंझां, हिकिड़ो अंसारनि मंझां, ॿ अमीर था ठाहिनि। एतिरे में हज़रत अबू बकर उमर खे ख़बर पई, उहे जो आया त हज़रत उमर उते जुमिलो फरमायो त टे मुमताज़ शख़्सियतूं मौजूद हुजनि, उन में ॿिए कंहिंजी बैयत न थींदी। टे मुमताज़ शख़्सियतूं इहा आयत पढ़े, इज़ अख़रजहु लज़ीन अहज़न इन्नल्लाह मअना। जॾहिं गार में इहे ॿई हस्तियूं वयूं, अल्लाह फरमायो ॿिन मंझां ॿ, टियों उन्हनि सां मां अल्लाह गॾु हुउसि। जो अल्लाह जो मुक़ाबिलो कोई मखलूक करे ही न थी सघे। अल्लाह जहिड़ी हस्ती लैस कमिस्लिही शैउन, रब बेमिसल बेमिसाल, ज़ात में भी बेमिसल बेमिसाल, पंहिंजे सिफ़ात में भी बेमिसल बेमिसाल, पंहिंजे कमनि में भी बेमिसल बेमिसाल। ईअं वरी साणो मोहम्मद करीम, हज़रत उमर शहीदा, हज़रत उस्मान शहीदा, हज़रत अली शहीदा, हज़रत इमाम हुसैन शहीदा, अमीर हमदो शहीदा, बदर में 14 सहाबी शहीद आहिनि, ओद में 70 सहाबा शहीद आहिनि। शोदा सां वटि उम्मत में क़यामत ताईं शहीद ईंदा, उसामो भी शहीद आहे, पर सिद्दीक सॼी क़यामत ताईं हिकिड़ो ई आहे जंहिंजो नालो अबू बकर आहे। हुनजे मिसाल कोई सिद्दीकियत में को बराबर कोन्हे आईंदा उम्मत में। त ही टे हस्तियूं हुजनि, अल्लाह जो भी मट कोन्हे, खातमुन नबीन जो भी मट कोन्हे,
ये सिद्दीक जी सिद्दीकियत वारो शान में कोई अबू बकर जे भी मट कोने तंहिंजे करे फरमाओ तो दुनिया वारो तो सब सहाबा मुत्तफिक थी हज़रत अबू बकर सिद्दीक जे हथ ते बैत फरमाई या गाल न जाते फरमाई सानी असनैन जेको बिन मंझा पियो आहे यानी ही भाई हदीस में इंदो अज़ल में हुजूर जन फरमा मां अबू बकर जो रूह गड बगा वो बचार कदम मां अगते निकरी वस मुखे नबूवत मिली वई हे बियो नंबर मुखार हो ईसानिया पेरे पेरे इस्लाम कबूल कियो हजरत अली बीबी खदीजतुल कुबरा ज़ैद बिन हारिस अबू बकर सिद्दीक औरतन में बीबी खदीजतुल कुबरा इस्लाम कबूल कियो नंढन में हजरत हैदर करार पेरियों इस्लाम कबूल कियो गुलामन ऐं नौकरन में पेरियों इस्लाम ज़ैद बिन हारिस कबूल कियो ऐं आजाद माण्हुनि में पेरियों इस्लाम अबू बकर सिद्दीक कबूल कियो चैन था जेकॾहिं घरवारी ईमान आणे त कमाल न आहे बीबी खदीजा नबीअ जी घरवारी उन ईमान आंदो त कहिड़ो का नबी घरवारी मुड़स खे मुंहुं मञी थी अली ईमान आंदो त वॾी ॻाल्हि न हुई छो त नबीअ जे घर में पलंदो हो नबी उनखे मानी खाराईंदो नंढड़े ला खां वठी अबू तालिब ग़रीब हो हुजूर जे घर में हैदर करार नंढो वॾो नौकर ईमान आणे त एॾो कमाल न आहे ज़ैद बिन हारिस नबीअ जो नौकर हो बीबी खदीजतुल कुबरा बख्शो ईमान अबू बकर सिद्दीक जो कमाल वारो आहे जो आए भी आजाद माताज भी ना है वो भी रसूलुल्लाह ते कलमो भरे ईमान आने सुभान अल्लाह हुजूर जन फरमाओ जेके भी ईमान पेश कयम त उन लय तो लाल कई मां सोचा समझा पाजन मिटन सा सलाह कया सभनी ये कयो सवाए अबू बकर सिद्दीक जे न मौजूदो पुछई न दलील पुछई न वधिक ॻाल्हाई मां चयो अबू बकर मूंखे अल्लाह रसूल बनायो आहे मूं ते कलमो पढ़ त निजात थींदई मूंखे चई साईं हथ ॿाहिरि कढो मां ला इलाहा इल्लल्लाह इन्नक रसूलुल्लाह चवां थो अल्लाह का सवा कोई माबूद ना है बेशक तू अल्लाह जो रसूल है बगैर तरद्दुद जे हजरत अबू बकर सिद्दीक इस्लाम कबूल फरमाया यो मसलो सानी असनैन इस्लाम में सानी ईमान में सानी ईमान भी बियो नंबर आते गार में सानी यकीन में सानी उम्र में बियो नंबर बेनिसार नंबर बेनिसार हजरत हुजूर जी मेरा बोलो अभी जी उम्र 3 साल हुजूर जी उम्र में 3 साल अबू बकर सिद्दीक जी उम्र में 3 साल ऐं बियो नंबर मज़ार में रोज़े दर्जे ते 70,000 फरिश्ता रोज़ा अल्लाह जी रहमत में 70,000 फरिश्तनि जी शक्ल में नाज़िल थी इन रोज़े के तरफ में मेरे बियो नंबर अचण वारो भी अबू बकर सिद्दीक हो अन्या का इन करे कुरान शरीफ जो जुमलो मामूली ना है सानी असनई बेमाबियो होजने को इन हुमा बिल्लाह जने मिला ये कई कार में आतने अल्लाह मदद फरमाई जने काफरन कढो तने भी अल्लाह मदद फरमाई जो काफर कंदा थी विया अबू बकर सिद्दीक हुजूर के कुलन ते खणी मथे पहुंचायो वरी के जो इन हुमा फिल्मा
सावत भलो आया पेरा ढो आवाज में नहीं पेरा खणदावा बिन जनता पेरा हम थापा हुजूर जो पेरो छापला देखिए आजा देवे है जो इब्राहिम अलैहिस्सलाम जो पेर छापला हदीस में दुआ हुजूर जो पेर इब्राहिम जो पेर सागो कोई फर्क नहीं उते काबे में पत्थर आ गए पत्थर थे इब्राहिम अलैहिस्सलाम का पेर छापा यो पेर नबी जो पेर हुजूर जो पेरो छापल पेरे ते हलंदा आया त बिलमान जो पेरो नहीं हो पंज मिनट दक्षिण पासे मदीने का दक्षिण मक्के का दक्षिण काबे का दक्षिण उते जो आया मथे चढ़ी आया काफर हजरत अबू बकर सिद्दीक इसी के जवाब को अल्लाह के रसूल एक कदम में सरतासा के इसी वठता साईं का सामने अखिल जगह थी वासे जो हुआ रब ने पे हाथ में हाथ करे मान दी मदद सादा गई गारा दे मोहते कोरी दो आए ताना है ये भी आए ताना है जो बंदर मां घिरे तंजारो पे ये जानता बिक्री मन बात कबीर हुजूर वाला तो आवाज बदल गया हजरत अबू बकर सिद्दीक इन्हुमा फिल गार चले कई बार या अलैहिस्सलाम में से मामूली कोरी ने तानिए तब थे एक मजबूत बना उसे जो लोहे की भूमि के बात करे मां बंदे में बात में रखना तो दुनिया में जो पर छोड़े नहीं जो माफिलमा इज यकून लिसाहिबिही ये त्री मदद जदे अबू बकर सिद्दीक पांजे साहिब के इज यकून लिसाहिबिही जदे मोहम्मद मुस्तफा पांजे साहिब के भेजवे अबू बकर के कुरान साहिब से हुजूर जन अबू बकर सिद्दीक जने ये लफ्ज़ सही ॾिसी वठंदा तो हुजूर पंहिंजे साहिब खे ॿुधाए ला तहज़न इन्नल्लाह मअना ऐ अबू बकर गम न खा अल्लाह असां सां गॾु आहे उहा हस्ती गॾु आहे जंहिंखे अखि ॾिसी नथी सघे उहा जंहिंसां गॾु हुजे उनखे दुनिया जी मखलूक़ात ॾिसी सघंदी सुभान अल्लाह घबरा ला ये हुजूर जन जो जुमलो आहे जेको कुरान नकल फरमाए इज़ यक़ूलु लिसाहिबिही जे वक़्त में हुआ जे साहिब खे पूछे इन जे करे सहाबी साहिब का साथी साहिब जी माना साथी सोबत में रहने वालो साहबी माना भी जैसे नबी जी सोबत मिली नबी जी तव्हांखे ख़बर आहे सोबत वञी जे सगीन सहाब काफ रोज़े चंद पहले का गिरफ्त मर्द मुशद असाब काफ जो कुतो असाब का मजान कदे हलियो त क़यामत जे ॾींहुं माण्हू थी सघंदो फरमाऊं कुत्ते खे भी अलिया अल्लाह की सोबत इंसान बनाए छॾियो इसरे तू पापता परमिशिस खानदानी नबूवत कर रूह जो पुट लोफरन सां वेठो बदमाशन सां वेठो त नबूवत जे खानदान ते दाग हणी वियो
जी सोबत माण्हूअ खे पुतलो थी बनाए तो नबीअ जी सोबत में एॾो कमाल हो केॾा बि बिगड़ियल माण्हू हुआ हुज़ूर जी सोबत में वेठा दुनिया जा वॾे में वॾा रहनुमा बणजी विया इल्म ॾिसो त नबीअ जे सहाबा खां पोइ हद अमल ॾिसो त रसूलुल्लाह जे सहाबा खां पोइ हद खिलाफत बादशाही ॾिसो इंसाफ ॾिसो त उमर आहे नबीअ जे यारनि खां पोइ हद हर लिहाज़ खां जनरल हुजण जी कैफियत में सियासत में ॾिसो त रसूलुल्लाह जे सहाबा जो दुनिया मुक़ाबिलो करे नथी सघे नबीअ जे सोबत जो कमाल हिकिड़ो टोलो वरी नबीअ जे यारनि खे मञे अक़ीदो ई अहिड़ो कंदो जे क़ुरान में हे चई सहाबा गॾु कयो इहो असांजो न आहे अजल जाओ हुननि हिकिड़ो ग़लति तस्वुर ठाहियो त 12 इमाम ईंदा पोइ क़यामत क़ाइम थींदी पोइ जॾहिं 11हों इमाम आयो चयो त 12हों इमाम क़ुरान खणी भॼी वियो ॿार जो चवनि आयो ऐं मरी वियो त पोइ चवंदा माण्हू पुछंदा बा क़यामत न आई तव्हां जो ॿिया 12 इमाम खां पोइ क़यामत ईंदी उहा क़यामत न आई हाणे इन ॻाल्हि खे चुपण लाइ चयोसीं असांजो 12हों इमाम सदुल रहा में गाइब आहे इमाम गाइब आहे उहो जॾहिं ईंदो न पोइ क़यामत क़ाइम थी हाली क़ुरान बि उहो खई वियो असली क़ुरान न वटि हे माने न